शुभ स्वागतम महाराज। स्वागतम, शुभ स्वागतम, शरणागतम महाराज। स्वागतम, शरणागतम, शुभ स्वागतम महाराज। शुभ स्वागतम महाराज, शरणागतम महाराज। स्वागतम महाराज, शुभ स्वागतम महाराज। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम मंगलम ओंकार मंगलम, गुरु मंगलम गुरुपार मंगलम। ओम मंगलम ओंकार मंगलम, गुरु मंगलम गुरुपार मंगलम। गुरु मंगलम गुरुपार मंगलम, गुरु मंगलम गुरुपार मंगलम, गुरु मंगलम गुरुपार मंगलम। पादपंकजं सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुम्। श्रीधरं श्रीधरं वंदे श्रीधरे परायणम्। यस्यैव श्रीधरेण श्रीधरेयं कृतिः कृता। हे राधा भक्ति हरि ज्ञानं काव्यं यच्च समन्वितः। काव्यं श्रीभगवतीं गाथां वंदे युगलरूपिणीम्। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। कुलानां शुभदा शान्तं सर्वदा कुलवर्धनम्। आयुर्बलं यशो देहि कुलदेव नमोस्तुते। रामदूताय विद्महे वायुपुत्राय च धीमहि तन्नो कपिः प्रचोदयात्। नमो भगवते वायुनंदनाय नमः। ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वती नमः। श्री वेदव्यासाय नमः। श्री शुकदेवाय नमः। श्री महाशक्तिः चंपाशास्त्रीभ्यां नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री परमात्मने नमः। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय। श्री कुलदेव भगवान की जय। श्री महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। श्री बांके बिहारी लाल की जय। जुगल जोड़ी सरकार की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। सच्चिदानंद भगवान की जय। सर्व संतों की जय। सर्व भक्तों की जय। माई मेरी सच्चियां जोतां वाली माता, तेरी सदा ही जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। काली कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, मैं सारे कोला प्रथम पैह्ले जिन्हें अपने पुत्र दा कारज रचे दा ऐ, और इस कारज विच पैह्ले परमात्मा गी कार्ड भेजेआ, न्योता दित्ता ऐ, सत्संग रखाया। मैं परम पिता परमात्मा अग्गें प्रार्थना करना कि बच्चे दा जीवन सुखमय होवे। धर्म प्रेमी बंधु, जिसलै अस कोई कारज करने आं, शुभ कारज करने आं, ते अपने रिश्तेदारें गी कार्ड दिन्ने आं, डब्बा दिन्ने आं मठेआई दा, ते परमात्मा गी कार्ड देना होऐ ते कि'यां देना? सत्संग रखाना ते समझी लैओ, परमात्मा गी बी कार्ड दिन्ने आं। की के जित्थै सत्संग होंदा, उत्थै परमात्मा जरूर औंदा। ते परमात्मा गी कार्ड इस करियै देना कि सारे कोला साढ़ा गूढ़ा रिश्तेदार ऐ, जेह्ड़ा पक्का रिश्तेदार ऐ, ओह् परमात्मा ऐ। हर इक जीव जेह्ड़ा पिछले जन्म च बी ऐ हा, अज्ज बी ऐ ते अगले जन्म बिच। बाकी नाते टुट्टी जाने, जेह्ड़े एह् संबंध टुट्टी जाने, शरीर दे नाते न, आत्मा कन्नै कोई नाता नहीं। शरीर नासवान ऐ, शरीर मुक्की गेआ, रिश्ता टुट्टी गेआ, लेकिन आत्मा दा नाता परमात्मा कन्नै ओह् टुटदा नहीं। इस जन्म च बी है, पैह्ले बी ऐ हा और अग्गें बी। फिर सत्संग जेह्ड़े करन औंदा संत कोई, जिन्नी जिन्नी परमात्मा ने उसी ज्ञान दित्ते दा, बुद्धि दित्ती दी, उन्नी गल्ल करनी। अम्मा औंदा कोई जरूर ऐ, पर जो बी औंदा ऐ, ओह् सत्संग कन्नै जोड़ने लेई औंदा ऐ, ज्ञान देने लेई औंदा ऐ। भई थुआढ़ा जीवन नमां जीवन शुरू होना ऐ। की के कोई बी जीव जिसलै जन्म लैंदा, ओह् कन्या रूप च ऐ जां पुत्तर रूप च ऐ जां पुत्री रूप च ऐ, ओह्दे जीवन विच चार परिवर्तन औंदे, चार बदलाव औंदे। पैह्ला ओह् ब्रह्मचारी आश्रम दे विच रवा दा होंदा, 25 साल ज्यादा आयु ऐ जेह्ड़ी, इसी आखदे ब्रह्मचारी आश्रम। ते ब्रह्मचारी आश्रम दे मर्यादा सूल बक्खरे होंदे, धर्म बक्खरा होंदा। इक धर्म होंदा जेह्ड़ा बदलदा नेईं, इक धर्म होंदा जेह्ड़ा समें-समें अनुसार बदलदा। जेह्ड़ा नेईं धर्म बदलदा, उसी आखदे परम धर्म। परम धर्म ऐ जेह्ड़ा सारें दा इक ऐ, मालक दी भगती, परमात्मा दी। जेह्ड़ा दूआ धर्म ऐ, ओह् समें अनुसार बदली जंदा। जे कोई धी होंदी ते ओह् सारें दी धी होंदी पैह्लें, नूंह् कुसै दी बी नेईं होंदी, नूंह् कुसै दी बी नेईं होंदी, पैह्लें धी होंदी। ते ओह्दी उम्र किन्नी होंदी ब्रह्मचारी आश्रम दी? 25 साल। और जिस वेले ब्होई जा ते फिर ओह् गृहस्थी आश्रम च प्रवेश करी। ते जे कोई पुत्तर होंदा ते सारें दा पुत्तर होंदा, बब्ब कुसै दा बी नेईं होंदा। जिसलै अपने पुत्तर ब्याहंदा, जन्म लैंदे, फिर बब्ब बनदा। ते जिसलै पुत्तर हा ना, ओह्दी कोई जिम्मेवारी नहीं है। गृहस्थी दी जिम्मेवारी सारी पिता दी ही। सौदा मुक्की गेआ ते बब्बा ने आह्नना, टल्ला फट्टी जा ते बब्बा दा आह्नना। पुत्तरा दी कोई जिम्मेवारी। पर जिस बेल्लै ब्याह होई जंदा ते गृहस्थी आश्रम दूआ चली जंदा, प्रवेश करी जंदा, फिर ओह्दी जिम्मेवारी बनी जंदी। जिसलै पंत पैह्ला ब्याह कोला गाना पांदा ते उसी शिक्षा देने वास्तै पांदा, इन्ना समां नेईं पंतें कोल समझाने दा जां नेईं समझाने दी शक्ति। गाना की पांदे, उसी समझांदे न। भी गाने बिच होंदा केह् ऐ? इक लोहे दा छल्ला होंदा, इक त्रामे दा पैसा होंदा मोहरी आह्ला, ते सैती सरेआं बद्धी दी होंदी टल्ली च, ते कन्नै केह् होंदी? इक कौड़ी होंदी। उं'दे चौनें चीजें दा अर्थ ऐ। ओह् जेह्ड़ा लोहे दा छल्ला ऐ, ओह् समझांदा ऐ, बच्चू, जे इस छल्ले बिच्चें लंघी सकना ऐ, जे इस छल्ले बिच्चें लंघी सकना ऐ ते ब्याह करी लै, नेईं लंघी सकदा ते ब्याह नेईं करेआं। नेईं ते उ'नेंगी पुच्छी लै जि'नें कीते दा, लंघा करदे न। फ्ही बद्धे दा होंदा त्रामे दा पैसा, ते जे पैसा कमाई सकना ऐ ते ब्याह करी लै, बगानी धी गी खज्जल नेईं करेआं। जिसी तू ब्याहियै आंदा, खर्चा उन्न तेरे कोला मंगना ऐ, होर कुसै कोला नेईं मंगना। ओह्दे पर हक बनदा, अपने पति पर हक बनदा, स्त्री दा। बड़ा अनमोल नाता ऐ। जो किश बंदा अपने घर आह्ली गी आखी सकदा ऐ, होर कुसै नेईं आखी सकदा, जां ओह् अपने पति गी आखी सकदा। भाई, जे पैसा कमाई सकना ऐ ते ब्याह करी लै, नेईं ते बगानी धी गी खज्जल नेईं करेआं। ओह् जागत कुत्थै ऐ जेह्ड़ा बैठे दा? ओह्दा ब्याह है नेईं? हां, सुनना, गौर कन्नै सुनना। जे एह् ज्ञान सुनी लै ना, ते इ'नेंगी याद रक्खे, अमल च लाए जीवन च, सारी उम्र लड़ाई नेईं लगदी कदें नेईं। फिर अपने त्रीया नंबर होंदी सैंती सरेआं बद्धी दी। ओह् केह् आखदी? पंत ने की बद्धी दी होंदी? कि लाड़ा इक होंदा, दिक्खने आह्ला ज्हार बंदा होंदा, इसी नजर नेईं लग्गी जा। सैंती सरेआं मैंतरियै बद्धी दी होंदी। ते कौड़ी की बद्धी दी होंदी? कौड़ी इस करियै बद्धी दी होंदी कि जे तू इ'नें गल्लें दा पालन नेईं करे, ना तू छल्ले बिच्चें लंघे, ना तू पैसा कमाए, ते जेह्ड़ी ब्याही आंदी ऐ, ओह् रोंदी रवै, ते फिर तेरा उन्नै कौड़ी मुल्ल पाना ई, तेरे बच्चे बी तेरा सम्मान नेईं करन, तेरे बच्चे बी तेरी इज्जत नेईं करन, ना घर आह्ली ना कर। पत्नी धर्म दा पालन गै नेईं कीता, ते पत्नी केह् सी? पत्नी गी केह् समझना? लक्ष्मी स्वरूप। एह् लक्ष्मी ऐ घरै दी। लक्ष्मी दा दर्जा बी दित्ते दा परमात्मा ने स्त्री गी। उसी लक्ष्मी समझना घरै आह्ली गी, सुना दा ना? और घरै आह्ली ने अपने घरै आह्ले गी भगवान समझना। अगर ओह् अपने घरै आह्ले गी विष्णु रूप समझदी ऐ, ओह् लक्ष्मी समझदा ऐ, ते फिर ओह् लक्ष्मी गी किस नेईं आखदा कि जे लक्ष्मी आखेआ नराज होई गेई ते मेरे कोल धन बी नेईं रौह्ना। धन दा दूआ नाम लक्ष्मी ऐ। लक्ष्मी बी नराज होई जंदी ऐ जित्थै स्त्री दा अपमान होंदा। इस करियै अपने घरै आह्ले गी लक्ष्मी। ते लक्ष्मी दा केह् धर्म ऐ? घरै आह्ली दा पतिव्रता धर्म दा पालन करना, पतिव्रता धर्म दा पालन करना, अपने पति गी परमात्मा समझना और परमात्मा दी भक्ति करनी। जे कोई स्त्री अपने पति गी परमात्मा नेईं समझे, ते परमात्मा दी भक्ति करे, जिन्नी मर्जी भक्ति करी लै, ओह् फलदी नेईं, परमात्मा खुश नेईं। ते जे कोई पुत्तर शिव जी दा रोज जल चाढ़े, ते ओम नमो शिवाय सवेरे 4 बजे रौला पांदा होवे, रोज मंदर जा, ते माऊ बब्बै गी आनियै गाली कड्ढे, ओह्दा हुक्म दा पालन नेईं करे, माऊ बब्बै गी बुरे लफ्ज आखे, सत्त जन्म बी भक्ति करदा रवै, ते शिव जी बी नेईं लभदा, शिव जी बी नेईं लभदा। भक्ति होंदी धर्म दी हद्द अंदर, धर्म छड्ड के जीव खुआर होवे। भक्ति करदियां गी नेईं भगवान मिलदा, जे अंतःकरण नेईं साफ होवे। पर ओह्दे विच पति दा बी धर्म ऐ, पति दा बी धर्म ऐ कि जि'यां मेरी स्त्री पतिव्रता धर्म दा पालन करै दी ऐ, में बी पत्नी व्रत करां, पत्नी व्रत करां। सारे आखदे मेरे घर आह्ली सीता आंगर होऐ, पर तुम्मी ते राम बनना पैह्लें। रावण कन्नै सीता दा मेल थोड़े ऐ। तू रावण बनी जागा शामी ते घर आह्ली सीता लभगा, कुत्थूं लब्भनी? पैह्लें राम बनने दी लोड़ ऐ। स्त्रियां ते सारियां बर्त रखदियां, चन्न चढ़ै रुट्टी खानी, मरी जंदियां, सारी दिन पानी बी नेईं पीना। बंदे ने बी कोई बर्त रक्खेआ घर आह्ली दा? बंदे दा बी बर्त ऐ, भगवान राम ने बनाए दा ऐ। भगवान राम ने जिसलै सीता गी ब्याहियै आंदा, उन्नै आखेआ, "सीता, मेरे कोला किश मंगी लै, वरदान मंग, में तेरा पति बनना।" उन्नै आखेआ, "मी भगवान प्राप्त होई गेआ, मेरा पति परमात्मा ऐ, ते मी केह् मंगना ऐ?" उन्नै आखेआ, "तू नेईं मंगदी, मी तां बी दिन्ना। मी इक राजे दा पुत्तर बनियै अवतार लेआ, ओह्दे घर अवतार लेआ। और मेरे पिता ने त्रै ब्याह कीते, दादे बाबे 10-10 ब्याह कीते। क्षत्री वंश विच बड़ी बड़ियां रानियां राजे दियां होंदियां। सीता, मैं तुगी वचन दिन्ना कि मैं तेरे सिवा दूई स्त्री अपने जीवन विच नहीं आनंग, सारे गी माता ते भैन ते पुत्री करियै समझन। एह् मैं तुगी वरदान दित्ता।" भगवान राम मर्यादा बना। उसी आखदे पत्नी व्रत। बड्डी गी मां समान समझना, बराबर दी भैन समान समझना, छोटी गी पुत्री समान समझना, एह् पति दा धर्म ऐ। और फिर दोनें कृष्ण दी आश्रम च प्रवेश करी लेआ, ओह्दी आयु भी 25 साल ऐ। 50 साल जिसलै होई जा ते फिर दोनें जीवें अपने बाल बच्चे गी ब्याहियै, पढ़ाइयै, लखाइयै, अपना अपना कम्म लाइयै ते फिर उ'नें वानप्रस्थ आश्रम च प्रवेश करी जाना। त्रीया आश्रम केह्ड़ा आया? वानप्रस्थ। वानप्रस्थ कुसी आखदे? जंगलै च चली जाना, वन जंगलै ही आखदे, पर जंगलै च भामें बंदा नेईं जा, घर गै रवे, घर गै वानप्रस्थ आश्रम दियें नियमें दा पालन करै, विषय विकारें दा त्याग करी ओड़ै, परमात्मा दी भक्ति करै, ते समझो वानप्रस्थ आश्रम च प्रवेश च ओह्दे बाद। कि'यां र'वा दा वानप्रस्थ च? जि'यां पानियै च कमल फुल्ल रौंह्दा ऐ, घर रौंह्दे होए गै इ'यां रौह्ना चाहिदा ऐ, जि'यां पानियै च कमल फुल्ल रौंह्दा ऐ। अपने आप गी दाग निं लग्गन दिंदा, रौंह्दा बी पानियै बिच ऐ। इ'यां बंदा घर रौंह्दे घरा कोला कनारा करी लै मना, परमात्मा गी अपना यार बनाई लै, उसी अपना परमात्मा बनाई लै, मां बनाई लै, पिता बनाई लै, कोई नाता जोड़ी लै, अपने हिरदे च धारी लै, फिर उसदा होई जा। और धर्म प्रेमी बंधुओ, दोनें जीवें फिर कोई गुरु बनाना चाहिए, गुरु बनाना चाहिए। फिर गुरु बनाइयै नाम दा सिमरन करना चाहिए। गुरु जेड्डा मर्जी बड्डा बनाई लै, ते नाम लेइयै टैंका बिच पाई ओड़ै, ते कम्म करै बुरे, ते 20 सालें कन्नै कोरे दा कोरा निकलदा, नाम बी पार नहीं लांदा। ना नाम पार लांदा, फिर ना गुरु पार लांदा। नाम लिया, उसी सिमरन नहीं कीता, चंगे कर्म नहीं कीते, ते फिर ओह् नाम कि'यां पार ला? नाम लेइयै ते उसदा सिमरन करना, अच्छे कर्म करने, फिर नाम पार लाना। जय रामचंद्र भगवान की जय, हनुमान की जय, उमापति महादेव की जय, सच्चिदानंद भगवान की जय, सर्व संतों की जय, सर्व भक्तों की जय। मेरी सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, भारतवर्ष महान हो। गौ माता की जय हो, गौ ब्राह्मण की जय हो, सत्य सनातन धर्म की जय हो, गंगा माता की जय हो, जमुना माता की जय हो, भारत माता की जय हो, भारत के संतों की जय, भारत के शहीदों की जय। श्री नारायण भगवान की जय, श्री अयोध्या धाम की जय, कृष्ण जन्मभूमि की जय, काशी विश्वनाथ की जय, अपने अपने माता पिता की जय, नारायण वीर बजरंगी हर हर महादेव। जय जय श्री। तेषां सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ शान्ति, शान्ति, शान्तिः।